जय सेवालाल। आज पाटोदा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, अतिथी संत श्री डॉक्टर रामराव महाराज जन्मोत्सव निमित्त गुरुपौर्णिमा, संत श्री सेवालाल महाराज पायदिंडी सोहळा आज कन्हेरगाव आत वंदरो, यात जेवणेर कार्यक्रम हेतो। आज आपण दिंडीर पूरे संचालन मंडळ आत उपस्थित छ। आपण थोडी थोडी करतो सेन दी-दी शब्द या दिंडी बद्दल माहिती विचारण लेवाळे छा। तो पहिलं भ्यातामा जय सेवालाल। जय सेवालाल, बोल। कोणसे गामेर बे? पाटोदा। पाटोदार काय? हा। बेन, बेन, बेन। काई कियो दिंडी बद्दल आपले? दिंडी बद्दल, दिंडी हमार पेले 900 रस दिंडी छ हमार। 900 पायेवाळ। हा। अन सेरे आंगेर दिंडी छ। नाही, सेरे आंगेर बरोबरच, बकम वर्षेतीच आपण दिंडी। दिंडीर उद्देश काय, म्हणजे काही दिंडी माई वाटेन जे चालते चालते आवच तम, काही परेशानी होच, काही? काही परेशानी छे, मस्त आनंदेम छा हम। लोक हमनेन भरपूर लगे अन्नदान कररे छ, मदत कररे छ, सुविधा छ, कती घाण छे, काही छे। कुणसी वातेर कमी छे समजा। वातेर कमी। बरोबर छ। सेवा भाया लावो भी कोनी कुणसी वातेर कमी, लाये भी नी। ये आत्री तो श्रद्धा तमार भी से जनतार भी माना छा। आपणे सोबत सुभाष भ्या पाटोदाती छ। सुभाष भ्या, काई कियो दिंडीवाळेन? हा, जय सेवालाल। दिंडीवाळेर एकच केणो, हमार 900 पालखी पाचुंदार 96 ती चालू छ। आज येताणी अडचण छे, हमार योगे ती आज घनोडी हेगी, हमार माई रांगड्या, आज वो माई चार दिशे लोक वाढगे, हमार योगे ती आज बोरखेडी, आगड्या चरणदास महाराज काढो, वर नंतर हमार बळी महाराज, लोबा महाराज, रामेश्वर, हमार नायक तडफदार नरसिंह, आणि ये गामे गामेर तुकाराम चव्हाण तंटामुक्ती अध्यक्ष, ये मग हमार तांडेर पूर्ण सहकार्य छ। आणि हमार दिंडी 96 ते आज अडचण कुणसी छे, पण चमत्कार खूप हेगे। केनी बेटा कोनी हे, ओन बेटा हेगे। केरी बालबच्चा, हमारा पालखी माई मांगीलाल आडे रेवाळो हत्ता तांडा। वो पालखी माई चप्पल कोनी घालो, नोकरी लागी जना चप्पल घाल्यू, नोकरी लागी तरी चप्पल कोनी घालो, आज भी हमार सोबत छ। हाय अनुभव हमार पालखीर छ, हम संघटित छा, सारी काही पद्धतशीर छ। प्रकाश भ्या, तार यूट्यूब आयो, ये हमार बातमी लिदो, हाई जगेम प्रसार करो, तू एक धन्यवाद, तार समितीन धन्यवाद। आजी तार सोबत हम काम कर्या, हमार सावती शुभेच्छा तोन। शासने साव एकच मागणी छ की हमार जे भजन्या छ, येन पगार लगाणू, दिंडी वाळेन पाणी पावसेर छावणी देणू, रे रोज बाकी खाये पियेर, हमार जे असे बलांड्या सरपंच सरीक लोक छ, नायके सरीक असे महान असे माणिक चव्हाण येर ट्रॅक्टर दरवर्षी असे लाखो लोक पिसा खर्च करच, काही दुमत छे नी। एर नंतर हमार हरिभक्त परायण बळी महाराज बोली। नक्कीच भ्या जे केला गे ते जत्रा बी आपण गोरगावण्या छ, महाराज जो 15 वर्षेती दिंडीर सेवा करेच, भजनेर माध्यमेती प्रबोधन करेच। वंदून गळे लोकून मालाम कोणी श्री छत्रपती श्री शाहू महाराज योजना छ, वंदून वर बी लाभ लेता आवच, शासनेर नियमेनुसार वो बेस जावच। चालो, आंग विचारला भ्यान। जय सेवालाल भ्या। जय सेवालाल, जय सेवालाल। विटोली तांडेर छू, पालखी पाचुंदा तांडेर छ। हा। आज म 5-7 वर्षेती इंदूर पालखी मा आऊ छू। पण बडे व्यवस्थित कार्यक्रम बी आचो जोरदार चालच। पुन्हा जो कोण कार्यकर्ता आचे छ, कम रम केरी काई येगो, कती जर सोय न येन जर जागा जर न री, बाक जागा लाभीच क न लाभीच, कारण रात कमीत कमी रात्री 10-11 वाजेस्तानी पब्लिके सारू आचे व्यवस्थिती फरच। जय सेवालाल, जय। बरोबर छ। तसेर ध्यान बी राखणं लागच, काय की लोक आपले कमिटीर भरोसे पर जावच। हा। साई सोई कधी कमी न पडणं, कमिटीर बी काम छ। बापू, जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। हमारा पालखीरो परिचय म्हणजे असो छ की जे टाइमेन खांदे पर पालखी वेती ती, वो टाइमेन हम गोडे गोडे अतरा किचडेर माईन चाले, पण केरी लट्टान धक्को लागो कोनी। हमार सोबतेर माही एक लांबो जनावर म्हणजे भगवान भुजंग हमार सोबतेम जवळजवळ एक आवड भरो हमार सोबतेम चालो वोच, वसोच एके जागे पर हम आरामे सारू ठेपो दिने, दी तीन मन लोकुरे उपरेन चलेगो, तरी बी धक्को लागो कोनी। ओरे माई हमारी ये उकळी गामेर माही एक माटी अटॅक आताणी चलेगो करताणी डॉक्टर केलागो की ये मनख्या केलागो चलेगो केलागो, येन कसे सारू तमी आता लाय भागा लगा तरी येन घरेन ले जाओ। पण ओन हमारो सचिव जे छ, वो केलागो ओन की भा तू हात लगा, हात लगा केलागो, ओतराच काम कर। बापून फोन लगाए, बापू वतेती केलागो, ओन हात लगा करन केलागो नुसता। तर हात लगाए तो माटी आज दिंडीर माई वो माटी घनोडीरो, हमार माई घनोडीर दिंडी हेती ती आंगाडी, तर वो माटी आज जीवतो आज वारी करच। आणि म बळीराम महाराज पातुंडारो पालखी पुजारी आणि ई मेन म्हणजे दिंडीरा रक्षण करे सारू भगवान लगाड मेलोच, ओरे आदेशेती समज म वो करूचू, देखरेख करूचू, तेर पर ध्यान रखाडूचू आणि काही जरी हियो तरी बी वंदुनेन वगान लेलूचू। जय सेवालाल। जय सेवालाल।